बाग नदिया झन जाबे मंझनिया बस। तो वइसने काबर कथे बाग नदिया, टूरा झन जा मंझनिया, टूरी झन जा मंझनिया रे बाग नदिया, काबर इसने कि कहा है? बाग नदी में कुछ रहा है का? तोला छत्तीसगढ़ी नहीं आए? नहीं, नहीं। त सीखे नहीं हस ते हा? हाँ। बेटी घर आथस त? बहू घर। बहू घर? नहीं सिकलू मना। हाँ। नहीं सिकलू। अच्छा। नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। मैं अभी हूँ बाग नदी गांव में, और बाग नदिया रे टूरा झन जा मंझनिया रे बाग नदिया की गाना आप मन सुने ही हो, बहुत फेमस गीत है हमर छत्तीसगढ़ के। और ये बाग नदी में हूँ मैं, हाँ, एमा सब बैठे हुए हैं, ये गांव के हरे। बाग नदिया बहुत दिन से रहिस हे घूमे के, पर अभी नदिया तक तो नहीं पहुँचे हन, गांव में आए हन, अब आगू जाके देखबो बाग नदी। ठीक है, तो आप मन ला दिखाथन बाग नदी गांव ला, और थोड़ा इंखर मन सन भी गोठ बात करे के प्रयास करबो। बने रहो हमर ये वीडियो में। ये देख सकत हो, हमन ह ये तरफ से भी आए हन, बांध होते हुए, बाग नदी बांध होते हुए, और ये साइड अभी जाके देखबो गांव ला, घूमबो। ये मेरन के घर हवे? अच्छा, 30-40 घर के होही बाग नदी में। अच्छा। बाग नदी में नहीं है, मतलब नांदगांव पाई बोले जाथे एला। अच्छा, नांदगांव पाई। आधा बाग नदी ह महाराष्ट्र में हे? नहीं, नहीं, पूरा छत्तीसगढ़ है, लेकिन पूरा बाग नदी कथे, फिर हमर हा ना नांदगांव पाई। वो डोंगरगढ़। अच्छा। और वो डोंगरगढ़। अच्छा। खैरागढ़ पाई, वो है, वो है। अच्छा। रोड के ऊपर। हाँ, वन विभाग, अच्छा, ठीक। तो यहाँ से महाराष्ट्र 1 किलोमीटर है, कहत रहे हो? लगे है, मतलब, महाराष्ट्र। अभी हाँ, ये रोड ला पकड़ के जाहू ना, तो वहाँ नदी मिली बीच में, बड़, हाँ। बड़े पुलिया मिली। अच्छा। वहाँ बॉर्डर लगे है। लगे है का? कैसे लगे है जा? तो तुहर अभी ये हा जिला राजनांदगांव और तहसील का में आथे? छुरिया। छुरिया। अच्छा, छुरिया तहसील है। बहुत पुराना गाना है, बाग नदिया। कैसे चलथे गाना ह? बढ़िया चलथे। नहीं, गाना कैसे गाथे? गाना तो गाए गाए ला हम तो नहीं आए, फिर बाग नदिया झन जाबे मंझनिया बस। तो वइसने काबर कथे बाग नदिया, टूरा झन जा मंझनिया, टूरी झन जा मंझनिया रे बाग नदिया? बाग नदी में कुछ रहा है का? पहले मोला एक ठो याद है, जो बैतल राम साहू करके आए ना, वो तरफ नाच पार्टी। हाँ, हाँ। वहाँ ना वो बैतल राम साहू गाए रहिस। हाँ, या वो कोई जोड़े गायक रहिस। गाए रहिस हे। अच्छा। मैं बहुत छोटे रहे, वो टाइम से मोला याद है कि ये गाना वही गाए रहिस। अच्छा, वो यहाँ कार्यक्रम दे बर आ रहिस त गाए रहिस, ऐसे कहत हो। वो ना मतलब नाचा रहिस ओकर मड़ई बर। अच्छा, मड़ई के समय। मंडई या कुछ दसेला ऐसे टाइप रहिस। नहीं, मंडई छो। हाँ, मंडई। मंडई। तो कुछ नहीं है यहाँ, झन जा मंझनिया बाग नदी किथे, कोई इसे डर वाला बात नहीं है। नहीं, नहीं, नहीं। है नहीं? नहीं, नहीं। वो गाना जोड़े रहिस हे। हाँ। यहाँ आके पूरा डैम में वो मन भी यहाँ बना रही नहीं। अच्छा। भाई भी रहिस हे सब। बहुत झन आ गए। देख सकत हो संगवारी हो, ये मन कहत हे अभी ऐसे बाग नदी में कुछू नहीं है, झन जा मंझनिया रे बाग नदिया ऐसे कथे ना, तो आ सकत हो, मंझनिया कन भी आ सकत हो, रात कन भी आ सकत हो, कैसे का सुबह भी आ सकत हो। जाला झोपड़ी धान नहीं जाना है लेकिन। हाँ? जाला झोपड़ी धान नहीं जाना है लेकिन। अब ये देख सकत हो, इंखर मन के घर है। बाग नदी, बहुत दिन से गाना में सुनत रहेन, आज देख भी डरेन बाग नदी, और बाग नदी के आदमी मन ला घलोक देख डरेन भाई। आदमी सरीक आदमी है, कहत हे दे। बैठे है, बढ़िया। त अभी खेती किसानी काम नहीं चलत तुहर डहन? हो गे, मिंजा गे धान? धान मन पड़े है। अच्छा, हाँ, पैरा हा। ठीक। अच्छा। ब्लॉक में लगे बर। सोसाइटी अभी टोकन नहीं तब जी। हाँ। मन वो डहन नहीं निकाल। वो डहन निकाल रहे, बांधा में निकाल रहे, बांधा में निकाल रहे। हाँ, अभी वो ये डहन देखत हन, गाँव घूमत हन। मैं एकदम इधर कर जाओ तो मंदिर मन है। मंदिर मन है? हाँ। आऊ का? हमन ह ये तरफ कति ला हन जी? डैम के पारे पार। अच्छा, वो नीचे हाँ, वाले हैं। हाँ। ये तो बहुत बढ़िया डैम है, वहाँ समुद्र टाइप के डैम है भाई, तुहर बाग नदी के। बहुत बड़े। बहुत आथे ना यहाँ, आथे, वो मन सब पिक्चर वाले मन आथे ना। और जैसे वो गेट मन ही नहीं, ओकर वो साइड जाना रहिस थोड़ा, ये टाइप के। और गार्डन वार्डन टाइप के है। अच्छा, तो वो पार नहीं गे रहे ना, पुल में अभी वो बंद कर दे ना, आना जाना नहीं करत हे कोई। पैदल जाथे ना आदमी। तो हमन नहीं गे हन आगे। कोई मन से सिरपुर डहन ले बेसी जाथे, हाँ। रोडे हवे। वो डहन बहुत चला, जगह है। ठीक है, त तुहर मन के वीडियो बनात हव मैं हा। नवा साल के भी बहुत एकदम आथे। हाँ, देखो, मोबाइल चलात हस नहीं, वही में देखो। मोर मितान में। ठीक है, हाँ, यूट्यूब में तो देखत हो, हाँ, देखते है नहीं? तो मोर मितान चैनल में आही। ये दहू लड़का हे मोर संग में, बार बार जो है बीसी कॉमेडी के अपन चैनल के प्रचार करथे। कॉमेडी भाई, सब्सक्राइब मारना है बिल्कुल। ठीक है, आगे तरफ अउ अच्छा बस्ती है करके बोलथे, ओला भी जाके दिखाबो हमन ह। ठीक है, बने रहो हमर ये वीडियो में। और कुछ का बोलंव मैं ह, गाड़ी है, आना जाना लगे हुए, सब बांध जात हे मन। मैं दिखाऊँ ना? अच्छा, तो तुंहर तरफ कौन कौन से भाषा बोलथो? मराठी, छत्तीसगढ़ी। मराठी बोलथो? हाँ। ऐसे? छत्तीसगढ़ी। अभी आप मन छत्तीसगढ़ी बोला, कलार हो। हाँ, मराठी कलार है ना मना। अच्छा। हमारी पूरा बस्ती मराठी कलार के, दू तीन घर के मन नायडू है। एक घर के सिरदार है। और तीन घर के, तीन चार घर एससी समाज के। अच्छा। तो मराठी पूरा आथे कदे भैया, हाँ। ये मन ला। मराठी भी आथे, छत्तीसगढ़ी भी आथे पूरा। ऑलराउंडर हो। हाँ, सब आथे। तो दोनों में मिक्सचर है ना? हाँ, मिक्सचर हो ना। महाराष्ट्र, छत्तीसगढ़। तहू मन बिकट कुकरी कुकरा पालथव लगथे। हाँ, ये दे। महाराज है, मन नहीं पाले, कर घर पाले। हाँ। तो तुंहर ये जंगल डाहर ले कुछ भालू उलू दिखथे कि नहीं, बाघ उघ? आज तक नहीं देखे। नहीं देखे। भालू कैसन है, शेर कैसन है, नहीं देखे हो का? अच्छा, अब ये डाहन बढ़िया सब सुविधा मिलथे, चावल वगैरह मिलथे कि नहीं? चावल, दाल, पानी वानी सब सुविधा पर्याप्त है? अच्छा। पानी नहीं जाए बहुत घर। अरे। गिनती से 10-12 घर जात होही, बाकी घर जाए नहीं। अच्छा, ये बोरिंग वोरिंग भी होही? बोरिंग? हाँ, वो तरफ है ना, वो तरफ है। यहाँ बोरिंग रहिस, यही बनवाए हैं। अउ ये कुछ बात है ये रोड के, पता नहीं कते दिन बनही। हाँ, ये तो कच्ची छे, पक्की बनेच नहीं है कभी। कभी नहीं बने। बरसात में रेंग नहीं सकन हमन तो। अउ अस्पताल आसपास में कहाँ है? छुरिया। छुरिया जाए लगथे। कतेक दूर है यहाँ, के किलोमीटर? ये मोर ख्याल से होही 25-30 किलोमीटर। अच्छा। बांध के कारण घूम के जाए लगथे ना। हाँ। हाँ। वो अच्छा बताथे, ले बताते हैं वही। तोला बोले के अब्बड़ शौक लगाथे ना। देख भैया, ज्यादा मत बोल। ठीक है। कौन गाँव रहो तो? हाँ, मैं भिलाई ला हूँ। हव, मैं भिलाई के हरों, ये जो है डोंगरगढ़ तरफ के हरे। नाचा पार्टी नहीं, मैं हाँ ये वीडियो बनइया हरों। बस कथे का? हाँ, बस, बस। वो छत्तीसगढ़ नहीं समझे। वो नहीं समझे? हाँ, मराठी के। अच्छा, वो छत्तीसगढ़ के नो है का? बाघ नदी के? हाँ, रामगढ़। वो मोर सास हरे रामगढ़ और हाँ। अच्छा। कुड़खेड़ा मा। अउ ते का का भाषा बोलथस? मराठी बोलथन अउ छत्तीसगढ़ी बोलथन। अउ गोंडी वगैरह ये नहीं चलेगा? नहीं आए बाबा हमला। नहीं आए ना? तोला छत्तीसगढ़ी नहीं आए? नहीं, नहीं। त सीखे नहीं हस ते हाँ। हाँ। बेटी घर आथस त? बहू घर। बहू घर? नहीं सिकलू मना। हाँ। अच्छा। बाघ नदी वाला गाना ते सुनेस कि नहीं दाई? बाघ नदी वाला? नहीं समझे ना जाने नहीं। हाँ, ते तो सुने होबे दाई, ये तो सुने होही पक्का। इहाँ खड़े त ये तो गाना गात घलोक होही बाघ नदी वाला ला। कोन गाथे तेला जानथस बाघ नदी गाना ला? बाघ नदी अरे टूरा झन जा मंझनिया रे बाघ नदी करके गाना गा है नहीं? रेडियो मन में आए, टीवी मन में पहली। तो कोन गा है जानथस? लेकिन सुने हस। बहुत फेमस है, वही नाम लेके तुम्हर बाघ नदी फेमस होए है। गाना फेमस होइस तो बाघ नदी घलो फेमस है, तभे दौड़ दौड़ के आथे भैया। मैं अब उतना दिन ले मोरो मन रहिस हे बाघ नदी। साल के दिन आहूँ फोटो ले। ऐसे तब एकदम मेला टाइप के लगे रहिथे। हाँ, मेला टाइप के लगथे। बाघ नदी के दिन, ये नवा साल के दिन ना, और संक्रांत के दिन। अच्छा। एकदम प्रेम में आदमी एकदम अमाय नहीं कदे। अमाय नहीं। अच्छा।